जय जोहार संगवारी हो, मोर नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ आज आहूँ मैं मोर संगवारी सन ब्लॉग बनाए बर। एदे मोर चेलाराम संगवारी, चेलाराम बंजारे। संगवारी हो, हमन बहुत दिन के ब्लॉग बनाए के कोशिश करत रहेन, लेकिन आज हमन ला मौका मिलिस, त हमन हमर गांव के बांध तरफ आए। त चलो संगवारी, ब्लॉग ला चालू कर। ए हमर गांव के बांध ए साइड हवे, बहुत बड़े बांध हे संगवारी हो, लेकिन दुख के बात ए हे कि हमर गांव के बांध हरे, लेकिन हमी मन ला पानी के नसीब नहीं होय, दूसरा गांव डहन ठेला जाथे। हमर गांव ह ऊपर होगे। त अभी जाके देखाहूँ बांध ला। अउ हमर बालोद जिला के सबसे बड़े बांध हरे कथे इही ला। एकर नाम हरे स्वराज बांध। स्वराज बांध। संगवारी हो, त आप मन मोबाइल में सर्च मार के देख लो कि स्वराज बांध के एरिया कतना हे। ए संगवारी हो, 52 एकड़ के हरे बांध ह। लेकिन नानचुन दिखथे, सब पटा गे हे तेकर सेती। त संगवारी हो, हमर गांव बांध में गोदी खाने बर आहू, तब फुल पानी भराही। अउ ढिमरा मन एमे मछरी पालन करथे, दबा दबा के मछरी निकलथे बड़े बड़े। संगवारी हो, ए बांध के बारे में सुने भी हो कि यहाँ मांगुर जैसे खतरनाक मछरी भी पालन करथे, चोरी लुका टाइप से। मांस खवाए लागथे जेला। हाँ। टुकड़ा टुकड़ा करके। अब तेह बड़े बाढ़ के तहन आदमी मन ला टुकड़ा टुकड़ा कर देथे। अउ ये मन हरे खेत, धान बोआ हे अभी, अउ आधा खेत ह तो बोरवाए के, आधा खेत ह जरवाए के। अभी पानी फुल भरे हुए हे, बरसात होवत हे त। अउ ये डहान हे बांध, देखत हो संगवारी हो, पानी दिखत हे बे, लबालब भरे हे। डेटा धर लीज भैया। अब ये देख सकथो संगवारी हो, हमर गांव अउ बोरवाए वाला सियार हरे। सियार हरे ये ह। ए डहान ले नाली गे हे, इही मोटर फिट करके पानी पलोथे जब जरूरत पड़थे त। अउ देख सकथो यहाँ दे खंभा गड़े हुए हे, लाइन आए हे। एदे मेर स्टार्टर फिट करे बर बोर्ड लगा हे। यहाँ झिल्ली में तोप डरे हे। अउ ये दिखत ते हटे हमर गांव के बांध। आधा ह पार असन हाबे, अउ बेसरम बेसरम बोआ गे हे। ओ खनही त अउ बड़े जन दिखी। संगवारी हो, हमर गांव वाले आदमी मन ला जब भी गोस ओस खाए के शौक रथे, त बरहा मारे बर संगवारी हो इही बांध में आथे। तेकर बर तुमन हमन बरहा मारे वाला वीडियो जरूर देखाबो, देखहू। लेकिन बरहा ही त, बरहा मारे वाला बनाबो, खान नहीं। अब मारन तको नहीं, वो ढिमरा मन ह, कोई कोई मन ह मार देथे, अब खा देथे। हमन तो शुद्ध शाकाहारी हरन, पाना पतई ल खाथन। हाल डहन आ गेन संगवारी हो, अब एकर ला तो तोप डरे हे। त मछरी पकड़ाही कहिके जाली लगा डरे हे संगवारी हो, एकर ले नहीं तो पानी मन मस्त फरफर फरफर एकर ले बोहाथे का। संगवारी हो, जाली लगाए के कारण हरे कि बांध अभी बहुत भर चुके हे, जेकर से ओवरफ्लो पानी खाल तरफ से बगथे, त एकर मन के मछली मन हा फ्री में भगा देथे, तेकर सुरक्षा के लिए लगाए संगवारी हो। अउ हमर गोड़ मन में कहल लेटा धर ले संगवारी हो, हा दे देख सकथो, एला निकाले लागही अभी रगड़ रगड़ के। पानी बोहात रहतिस एकर न त बढ़िया दिखतिस। ले चेला भैया निकालत हे अपन जूता के हेला, लेटा ला। देखो संगवारी हो, मोर जूता बहुत चिखला चिखला हो गए हे। बरसाती जूता। अभी तो कोई परेशानी नहीं है संगवारी हो, जूता में चिखला लगे ते हैं। घर जाए के बाद में ओती चिखला विखला में चिखला चिखला मा हंस रे टूरा, से कही। ऐसे कही मोर दाई गारी देथे संगवारी हो, तब मैं जाए से पहली ना अपन जूता ला अच्छा से धो के जाहूँ, नहीं तो मोर दाई मोला गारी दी संगवारी हो। चिखला गोर में तहु मन जात हो त तुहरो दाई मन भसेड़त होही। चिखला चिखला मा हंस रे, धोक नहीं आतेस कही के। संगवारी हो, ए डहान बोरवाए गांव हे, अउ ए डहान जरवाए गांव हे। एकर बीच में हाबे ए बांध, अउ ए डहान परथे रनचिरई। देख सकथो संगवारी हो, हमर गांव के फाल बांध के। अउ ई जगह हमन अलादीन वाला वीडियो शूट कर रहे हैं संगवारी हो। परी ल दू झन गुंडा मन ह छेड़त रहिस हे। त देख सकथो संगवारी हो, हमर गांव के बांध ला सामने में दिखत हे, मन पूरा बेसरम जाग गे हे। एक कनिक ऊपर असन हाबे, माटी पटा गे हे ओमे। गोदी माटी चला के एला हटवातिस तब बढ़िया दिखतिस बड़े जन। अइसन में बड़े जन नहीं दिखत, नान चन दिखत मोबाइल में। चोदू बनाथे साले मन बड़े जन के कहू। अउ हमर गांव के मन गर्मी के दिन में इही डहन आथे पार्टी करे बर। अब एती बढ़िया बढ़िया पेड़ हाबे छइहां वाला, तही मन में बनाथे मछरी कुकरी। तो संगवारी हो, देख सकथो हमन बांध में घूमे ला हन, अउ बांध में हवे डूमर के पेड़। जे शादी के समय हमन काट काट के छोटे कर डरे संगवारी। कुछ समय पहले ये मरने वाला रहिस, लेकिन अब बच गए हे। अउ ये हरे डूमर के फल संगवारी हो, कहे जाथे सियान मन कि एकर फल ला आँखी मूंद के खाए जाथे। एकर सेती आँखी मूंद के खाए ल कथे संगवारी हो कि एकर अंदर में कीड़ा लगे रथे, तेकर सेती। ये देख सकथो संगवारी हो, एकर अंदर में कीड़ा है। त कभी भी डूमर के फल ला आँखी मूंद के भी मत खाहू संगवारी हो, बहुत सारा कीड़ा रथे। इही में परेतिन रथे कहिके कथे इही डूमर के पेड़ में, लेकिन परेतिन फरेतिन कुछु नहीं रहय। परेतिन रतिस त कइसे उही ल अपन बिहाव में लेगतिस, एकर डारा ल काट के, हैं? नरियल फोड़ के अगरबत्ती जला के लेगथन हमन ह। परेतिन दाई ल मनाथन संगवारी हो, नरियर अगरबत्ती मना जलाथन। शादी में अड़चन मत डालबे कहिके। अउ तेकरो बाद में संगवारी हो, अड़चन आ जाथे संगवारी हो। बराती जा रथन ते दिन में दुल्हिन डौकी भी भाग जाथे संगवारी हो। तहन पांग दिस कथे। पांग दिस। बहुत फल लगे हे डूमर के। ये हाथ दे, ये हाथ दे। संगवारी हो, हमन ह अभी फाल के नीचे में उतर गे हन, काबर कि ये फाल के नीचे में बहुत सारा अजगर सांप पाए जाथे संगवारी हो, जे अतनी मोटा से लेके यहाँ मोटा तक पाए जाथे संगवारी हो। त ओकर खोज करथन, अगर हमन ला दरार मन में मिल गे त। टाइटेनोबोआ के नाम सुने हो, जे विश्व के सबसे बड़े सांप हरे संगवारी हो, वो इहे रहत रहिस संगवारी हो, ओकर हे मन ला देख सकत हो घर मन ला। टाइटेनोबोआ ह इहिंचे रहत रहिस हे, ओकर बाद पानी ज्यादा भराइस हे अउ जंगल के कमी हो गे ना एती, त वो अमेजन डहन भगा गे, अफ्रीका तीन। ओकर बाद तो उंचो ल नंदा गे संगवारी हो, नान नान ओकर पीला मन बाचे हे। ओकर नाती पोता मन बाचे संगवारी। जेला अजगर कथन, अजगर। हमन प्रोफेशनल आदमी हरन संगवारी हो, छोटे मोटे सांप के वैसे रेस्क्यू भी करथन संगवारी हो, जैसे सिरपिटी हो गे, ढोड़िया हो गे, असोड़िया हो गे, जो जहरीला सांप नहीं है ओकर मन के रेस्क्यू करके हमन घर से सुरक्षित बाहर निकालथन संगवारी हो। जैसे कि जहरीला खतरनाक जीव छिपकली हो गे, टेटका हो गे, गिंधोल बिंधोल ल भी पकड़ के रेस्क्यू करथन। केकड़ा वेकड़ा भी पकड़ के देखाथन संगवारी हो। संगवारी हो, गोंदली पेड़ के नाम सुने हो, प्याज कथे तेला संगवारी हो। ए प्याज मन के बड़े भाई हरे संगवारी हो, एला गोंदला के नाम से जानथे। गोंदली से बड़े रथे संगवारी हो। ये गोंदला हरे, एकर जो ये फल लगे हे, एकर से संगवारी हो बहुत खुजली होथे। अगर ओला मैं निकाल के हाथ में हल्का से भी रगड़ दूहूँ, त खुजली के मारे मर जाहूँ संगवारी हो। त कहीं भी घूमे ल जाहू, त एकर से बच के रहू संगवारी हो। बन के वांस। बन के वांस। संगवारी हो, इही हरे बन के वांस, जेला पहिली जमाना के मन ह शादी वादी होय त दूल्हा के कुलम चुपर दे। जेकर से दूल्हा मंडप में बैठे बैठे संगवारी हो कपड़ा पैंट ला खोल दे। बहुत बहुत उद्दिरिस रहे सियान मन ह गा, बताथे वइसने। ओ दे, ओ दे, सांप। सही चीज। ओ दे गा। सांप ताय जी। लकड़ी है का? हाँ, लकड़ी हरे, सांप असन दिखा। संगवारी हो, ब्लॉग बना के चक्कर में देखत हस संगवारी हो, मोला सौंहत चोदू बनाथे संगवारी हो। ओ दे, ओ दे, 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 सांप वही दे। ओ दे, बन के वांस के फूल, फल, बड़े तो बन के वांस के फल ला देखात संगवारी हो। अब हमन थोड़ा प्रोफेशनल आदमी हरन त ये दे। संगवारी हो, अभी मैं मुरभसरा गिर गे रखा, जैसे तैसे अपन बैलेंस ला बना संगवारी हो। तुमन ला बन के वांस देखा के चक्कर में मोर जान में जोखिम आ गे रहिस संगवारी हो। त देख सकत संगवारी हो, कहूँ देखे नहीं हो संगवारी हर, ए हरे बन के वांस। एला आइसक्रीम समझ के खाए गलती मत करहू संगवारी हो, काबर कि बहुत खुजलीदार हरे। एला ऐसे ऐसे घसे से हाथ में पूरा खुजली हो जाथे संगवारी हो। अगर ट्राई देखा ल कहू तो देखात संगवारी हो, लेकिन ओकर लिए तुमन ला खुदे आयल पड़ही, तुम्हर शरीर में चुपा संगवारी हो। तो संगवारी हो, हमन ह बांध घूम डरे हन, अब घर जावत हन। अब मिलथन ओ हफ्ता नेक्स्ट ब्लॉग में। तब तक लिए बाय बाय, टाटा।